मेरी प्रबल इच्छा ऐ कि लोकी खुश रैह्न। मेरे ख्याल च दुनिया दी सब तों बदतर हालत च होंदे आं, जिसलै अस हर दिन उट्ठी के यंत्रवत अपने कम्म करदे आं ते दुखी रौंह्दे आं। केह् एह् जीने दा घटिया तरीका निं? पर ओह् असां दे हालात दी कोई नेही चीज निं जेह्ड़ी असां गी खुश करगी ते खुश रखगी। ओह् किश देर दे लेई असां दे शरीर च गुदगुदांगी, पर असां च खुश रैह्न दी मासा बी काबलियत निं होंदी। इस करियै असां दे अंदर तो आना चाहिदा ऐ। 2 शमूएल 11 आह्ले पासै चलो। अस वचन 1 तो शुरू करगे। जिसलै राजा लोकी युद्ध करने गी निकलेआ करदे हन, उस बेल्ले साल दे शुरू च दाऊद ने योआब गी ओह्दे कन्नै अपने सेवकां ते सारे इस्राएलियां गी भेजेआ ते उन्हां ने अम्मोनियों दे देशां गी नास कीता ते रब्बा नगर गी घेरी लैता। पर दाऊद यरूशलेम च रेही गेआ। में हुन चाह्न्नी आं कि तुस इक गल्ल दा ध्यान रक्खो कि जिसलै राजा लोकी युद्ध पर जांदे हे, दाऊद घरे रेहा। ओह् परेशानी दी शुरुआत ही जिस च ओह् आखिरकार फसी गेआ, जिसने असल च उत्पन्न कीती किश परेशानी ओह्दे हालातां च, ओह्दे बाद दे जीवन च, सारे जीवन च जिसलै राजा लोकी युद्ध आस्तै जांदे, उसने घरै उप्पर, पलंग उप्पर रौह्न दा फैसला कीता। इक मिंट, लोकां दा परेशानियां च पौन दा कारण एह् होंदा ऐ कि ओह् सारे कम्म च सक्रिय निं रैंह्दे। जे तुस आक्रामकता कन्नै स्हेई कम्म निं करगे, तां तुसां दा गलत कम्म करने आह्ले पासै झुकाव होंग। आलस सच्ची-मुच्ची इक बड़ी परेशानी होंदी ऐ, निष्क्रियता शतान आह्ले पासै होंदी ऐ। ईश्वर असांगी सक्रिय, कर्मठ, उत्साही, उमंगी ते जोशीले बनाने गी गलांदे हन। में बिल्कुल ओहो जेहा अनुभव निं करदा। बाइबल च लिखेआ ऐ कि असांगी पवित्र आत्मा कन्नै उत्साह हासल करना चाहिदा ऐ। जि'यां राजा लोकी युद्ध दे लेई जांदे हे, असांगी रोजाना उट्ठी के युद्ध आस्तै जाना चाहिदा ऐ, कि'यां कि अस बहुते म्हान ईश्वर दे राजा दे याजक आं। इत्थै मौजूद हर बंदा इक राजा ऐ ते इक युद्ध लेई चले करदा ऐ। तुं'दे गी लोड़ ऐ उट्ठन दी ते तुं'दे गी अपने दैत्यें गी लड़ान दी लोड़ ऐ। दाऊद गी असल च मुकुट पान दे 20 साल पैह्ले राजा बनन दे लेई तिलक कीता गेआ हा। उन्ना कम्मों तो इक जेह्ड़ा उन्नी करना पेआ, ओह् हा एह् सिक्खना कि दैत्यां गी कि'यां मारदे न। तुस शायद अपने जीवन उप्पर बुलावा मसूस करिए, पर शायद मसूस करो कि ईश्वर तुसां च कि'यां म्हान कम्म चांह्दे हन। पर तुसां गी सिक्खना पौंग कि किस तरह उट्ठना ऐ, पवित्र आत्मा कोलों उत्साह हासल करना ऐ, निष्क्रिय आलसी आत्मा तो मुक्त होना ऐ, ते जिसलै तुं'दे गी अपनी भावनावां डुबदियां होइयां मसूस होन, तुं'दे गी दृढ़ता प्रदर्शित करन दी लोड़ ऐ, ते तुं'दे गी शुरू तो ही शतान दा विरोध करन आस्तै एह् कैह्न दी लोड़ ऐ, "नेईं, में कुछ होर चंगा करी सकदा ऐ अपना जीवन बेहतर बनान दे लेई, कि'यां कि मेरे जीवन च किश कश्ट न।" आहो, में इत्थै रुकने दी कोशिश करे करदी आं, पर एह् कम्म निं करे करदी आं। ओह् जिसलै दाऊद पलंग उप्पर अलाम करे करदा हा, तां उ'न्नै दिक्खेआ, वचन 2, संझ दे बेल्ले दाऊद मंजे उप्पर उट्ठी गे। हां, में पक्का निं जानदी ओह् पलंगे उप्पर हा। में बस अंदाजा लाए करदी आं। राजमहल दी छत्ते उप्पर टैह्लदा पेआ हा ते छत्त उप्पर उसनी इक औरत जेह्ड़ी बड़ी सुंदर ही, न्हांदे होए दस्सी। जिसलै दाऊद ने भेजी के उसी पुछवाया, तां कुसै ने गलाया, "केह् एह् एलियाम दी कुड़ी ऐ ते हित्ती उरिय्याह दी वोह्टी बतशेबा निं ऐ?" तां दाऊद ने दूत भेजी के उसी बुलवाई लैता। ताकत दा दुरुपयोग कीता। जानदे ओ, राजा लोकी किन्ने मुश्किल च पौंदे हन। शक्ति दा दुरुपयोग करियै जो बी चांह्दा उसी करी सकदा ऐ। उसी ओह् चाहिदा ऐ, उसी बुलवाई लैता। तुं'दे गी बड़ा सावधान रैह्ना पौंग। जे कदें तुस उच्ची पदवी पर पुज्जे ते उसदा इस्तेमाल दुर्व्यवहार करन च नेईं करगे। तां दाऊद ने दूत गी भेजी के उसी बुलवाई लैता ते दाऊद दे कोल आई के ओह् उसदे कन्नै सुत्ता ते रितु कन्नै शुद्ध होई गेई ही, तां ओह् अपने घरै चली गेई ते ओह् जनानी गर्भवती होई गेई। तां दाऊद दे कोल घलाई भेजेआ कि मिगी गर्भ ऐ। दाऊद दे सामने इक परेशानी आई। तां दाऊद ने योआबा दे कोल घलाई भेजेआ कि हित्ती उरिय्याह गी मेरे कोल भेज। तां योआब ने उरिय्याह गी भेजेआ। में तुं'दे गी सारा निं पढ़ी के सनान आह्ली आं, पर एह् क्हानी इ'यां ऐ। दाऊद ने उरिय्याह गी ओह्दा सम्मान करन दे ब्हाने इस आसा च सद्देआ कि जाई के अपनी पत्नी कन्नै सोच गे, एह् सोचदे होए कि ओह् अपनी पत्नी दे कन्नै सोएगा। फिर जिसलै एह् प्रकट होंग कि ओह् गर्भवती ऐ, कुसै गी शक्क निं होंग कि बच्चा उसदे पति दा निं ऐ। जे ओह्दा मराज रणभूमि च निं हुंदा, तां ओह् उसदा बच्चा निं होई सकदा हा। ते जे कोई उसगी पुछदा ते उसी दाऊद दे बारे च सच्च दस्सना पौंदा। क्या तुस जानदे ओ? उरिय्याह ईश्वर दा म्हान बंदा ऐ। उसी याद ऐ कि अपने सारे भ्राऽ जेह्ड़े रणभूमि च हन, ते उसने गलाया, "मिगी घरै च आने दी खुशी ऐ, पर में अज्ज घरै जाई के अपनी पत्नी कन्नै निं सौंगा। में अज्ज इत्थै शैह्र च रुकगा ते इत्थै ही सौंग, अपनी उ'नें सारियां सपाहियां दे सम्मान दे लेई जेह्ड़े अज्ज इत्थै अपने प्राण त्यागे करदे हन।" दाऊद ने गलाया, "इस करी के अस किश होर करन दी सोचे।" दिक्खो, जिसलै तुस झूठ बोलने लगदे ओ ते गलतियां छपांदे ओ, तां तुं'दे गी इक झूठ छपान दे लेई दूआ, दूए गी छपान लेई तीजा, कन्नै तीजे गी चौथा बोलना पौंदा ऐ। झूठ बोलने बारे च इक खतरनाक गल्ल एह् कि केई बारी अस इसी इन्ने माहिर होई जंदे हन कि अस जानी बी निं पांदे कि अस झूठ बोल्ले दे आं। इस करी के अस कुसै गल्ल गी उचित सिद्ध निं करी सकदे। इसदा मतलब एह् निं ऐ कि ओह् अपने दिलै च निं जानदे कि ओह् गलत ऐ। मिगी मसूस होए करदा ऐ कि ईश्वर मिगी तुं'दे गी दस्सने दे लेई इस्तेमाल करना चांह्दे हन। उन्हां ने तुं'दे लेई दया त्यार रक्खी ऐ। ईश्वर ने तुं'दे लेई दया त्यार रक्खी ऐ। तुं'दे गी अपने पाप तो छिपन दी लोड़ नेईं, कि'यां कि तुस कबूल करन तो डरदे ओ। ईश्वर पैह्लें तो एह् जानदे हन, ओह् खाल्ली तुं'दे मनन दा इंतजार करे करदे हन। अस प्रभु तो किश छपाई निं सकदे, पर ईश्वर पैह्लें तो जानदे हन कि दाऊद केह् करे करदे हे, पर दाऊद वास्तव च लंबे समें तो उसी छपान दी कोशिश करे करदा रेहा। तां तुस दिखगे कि उसदे कारण ओह्दी हालत केह् होई। उसने जिस पल अपना पाप मन्नेआ, ईश्वर ने उस पर दया कीती। ईश्वर दी दया इन्नी विस्मयकारी ते काबिले तरीफ थी कि उसी समझना औखा है। जिसलै अस इस राजा गी दिखदे आं, जेह्ड़ा सच्ची-मुच्ची शक्तिशाली हा, ओह्दे कोल दौलत, अधिकार हा। ईश्वर ने सारे नौजवानां गी छड़ी के उसी इज्जत दित्ती, पर ओह्दे बाद उसने जाई के ओह् कीता जेह्ड़ा पाप हा। कन्नै में कल्पना नेईं करी सकदी कि उसी किन्ना भैड़ा मसूस होएआ। फिर बी जिसलै उसने ईश्वर दे सामने सच मन्नेआ, जिसलै उसने अपना पाप मन्नेआ, ईश्वर ने उसी माफ कीता। मिगी विश्वास ऐ अज्ज इत्थै किश लोकां दे लेई नमीं शुरुआत होंग, क्योंकि प्रभु ने उसी माफ कीता। मेरे ख्याल च तुं'दे गी ईश्वर दे सामने किश गल्लां स्वीकार करन दी लोड़ ऐ। जे तुं'दे गी लोड़ ऐ ते तुस इत्थै इक नमीं शुरुआत करी सकदे ओ, जां आवश्यकता अनुसार अगले साल जां उस तो अगले साल, पर कुसै बी हालात च उ'नें गी दबाना निं ऐ। चलो मन्नी लैंदे आं, में अपने पति दे कन्नै बड़ा भैड़ा बर्ताव कीता होआ ऐ, पर में उ'नें गी बड़ी खरी-खोटी सनाई होए, जि'यां मिगी नेईं करना चाहिदा ऐ। हां, तुस जानदे ओ कि अस किन्नी जल्दी ब्हान्ना बनाई लैंदे हन, "मिगी चंगा मसूस निं होए करदा, मिगी चंगा निं अनुभव होंदा", ते इत्थै सारे कम्म करी के मेरी हालत खराब होई गेई ऐ हून। कोई जाना-पछाना लग्गे दा ऐ। अक्सर एहो जेहा होंदा ऐ, असां दा सामना किसे पाप कन्नै होंदा ऐ, तां तदों उसी सजा दित्ती होंदी ऐ ते फिरी ओह् इत्थै थल्ले होंदा ऐ ते उसी थल्ले ओह् करा दा होंदा ऐ, असां तो उसी छुटकारा निं पाया होंदा। इस करियै ओह् असां गी इत्थै परेशान करदा ऐ, इस करियै असां गी अपनी हताशा दी दवा बधानी पौंदी ऐ। में निं जानदा केह् होआ, डाक्टर। में एह् निं गलाया करदी कि हताशा दा कारण हर बेल्लै पाप होंदा ऐ। मेरे गलान दा जरा बी एह्कड़ा मतलब नेईं ऐ। ओह्दे कदें बक्खरे-बक्खरे कारण होंदे हन। पर असां इक बी अनदेखा निं करना चांह्दे, असां गी इक कारण बी अनदेखा निं करना ऐ। मेरा मतलब ऐ, में तुं'दे गी अपने लेई एह् दस्से करदी आं कि में जानदी आं कि में अपने अंदर बहुता बोझलता मसूस करे करदी आं। एह् जानदे ओ कि मिगी एह्कड़ी गल्ल भयभीत करदी ऐ कि में किश गलत करी सकदी आं, मेरे च करने दी काबिलियत ऐ। फिर दो-तिन्न ब्हान्ने बनाई के उसी जल्दी कन्नै छपाई के अपना रोजमर्रा दा जीवन जीने दी, तद तक मेरे अंदर बहुता घटिया मसूस होंदा हा, जेह्दे लेई में बहुता चीजां गी दोश दिंदी आं। एह्दा कारण एलर्जी हा। इसदा कारण मौसम हा, तुस जानदे ओ, शायद सीलन बहुत ज्यादा ऐ, जानदे ओ, अस एह् निं जानदे कि ओह् केह् ऐ। उसदा कारण खाल्ली ऐ कि असां ने ईश्वर दे सामने इकरार निं कीता? तुसां विचों किन्ने सोचदे हन कि हर दिन दी शुरुआत फिर तो पश्चाताप करियै करना चंगा हुंदा ऐ? धन्न हन ओह् जिन्हां दे मन शुद्ध हन, कि'यां कि ओह् ईश्वर गी दिखगे। ध्यान देओ, जिसलै तुसां गी पता हुंदा ऐ कि तुसां ने स्हेई सलूक निं कीता, तां उस बंदे दे कोल जाओ जिदे कन्नै भैड़ा सलूक कीता हा, ते इकरार करो, उसी स्वीकार करो। इक दूए दे सामने अपनियां गलतियां दा इकरार करो, ताकि तुस स्वस्थ होवो ते तुं'दे मनै दे दिलै दा आत्मिक सुभाऽ बदली सके। असां गल्लां गी दबाई के ब्हाल निं हुंदे। अस ब्हाल हुंदे हन जिम्मेदारी लेई के, ते एह् कही के कि मिगी माफ करा, में गलत हा, मिगी माफ करा, ईश्वर गलत हा, मिगी माफ करा। तुं'दे गी फटाफट दया लभदी ऐ। में दिक्खेआ ऐ कि केई अड़ियल लोकी, शायद जेह्ड़े मसीह नेईं हन, ओह् बी इकरार करदे हन ते उं'दा बर्ताव बधिया हुंदा ऐ। तां लगभग हर कोई तुं'दे गी माफ करी सकदा ऐ। में दस्सनी आं कि लोकी असें गी माफ निं करना चांह्दे जिसलै अस मूर्खां जेहा व्यवहार करदे हन ते ब्हान्ने बनांदे हन। आमीन। तो दाऊद उसी अगले स्तर उप्पर लेई गेआ कन्नै उरिय्याह गी मरवाई दित्ता। ओह् उसी घरै लेई आया कन्नै अपनी पत्नी दे कन्नै सौंगा ते एह् सोच गी कि ओह् उस तों गर्भवती होई ऐ। एह् कम्म निं कीता। हुन उसी केह् करना चाहिदा हा? उसने उसी मरवाई दित्ता। उसने बतशेबा गी बी अपने कोल बुलाया ते ओह् इक साल तक इक दूए कन्नै मजे कन्नै रेह्, कन्नै उन्हां ने एहो जेहा सोचेआ। हुन अस 2 शमूएल 12 दिखदे आं, जिसले तक ईश्वर ने इक नबी गी उसदा दोश दस्सने दे लेई भेजेआ। में दस्सी सकनी आं कि जिसले ईश्वर तुं'दा दोश दसदे हन ते केह् हुंदा ऐ। तुसां चों किन्नेआं गी ईश्वर ने कदें तुं'दा दोश दस्सेआ ऐ? तुं'दे विचों किन्ने जानदे हन कि जिसले ओह् दोश दसदे हन तां तुस उस तो छुपी निं सकदे? तुं'दे गी मसूस हुंदा ऐ कि जि'यां हर मुमकिन पैह्लू गी ओह् दस्से करदे हन। तुस गिरजे च जांदे ओ, तां यहोवा ने दाऊद कोल नतान गी भेजेआ ते ओह्दे कोल आई के गलान लग्गेआ कि इक नगर च दो मनुक्ख रौंह्दे हे, जिन्हां च इक धनी ते इक निर्धन हा। धनी दे कोल बहुतियां भेड़ बकरियां ते गाय बैल हे, परंतु निर्धन दे कोल भेड़ दी इक निक्की जी बच्ची गी छड्डी के किश बी निं हा। ते उसगी उसने मोल लेई के जलाया हा ते ओह्दे बाल बच्चेआं कन्नै बधी ही। ओह् ओह्दे टुकड़े विच्चों खांदी ही, कटोरे विच्चों पींदी ही ते ओह्दी गोदी च सौंदी ही ते ओह्दी कुड़ी दे समान ही। ते धनी दे कोल इक बटोई आया ते उसने उस बटोई दे लेई, जेह्ड़े ओह्दे कोल आया हा, भोजन बनवान दे लेई अपनी भेड़ बकरियां, गायां, बैलां तो किज ना लित्ता, पर उस गरीब दी भेड़ दी बच्ची लेई के उस जन दे लेई, जेह्ड़ा ओह्दे कोल आया हा, भोजन बनवाया। एह् इक काल्पनिक क्हानी ऐ जो कुसै होर बंदे दे बारे च ऐ, ते राजा होन दे कारण दाऊद इसी गी परेशानी दा हल करना हा। तां दाऊद दा कोप उस मनुक्ख उप्पर बहुता भड़केआ ते उसी नातन गी गलाया, "यहोवा दे जीवन दी कसम, जिस मनुक्ख ने एहो जेहा कीता, ओह् प्राण सजा दे काबल हन, ते उसगी ओह् भेड़ दी बच्ची दा चौगना भरी देना होंग, कि'यां कि उसने एहो जेहा कम्म कीता ते कुछ दया निं कीती।" तां नातान ने दाऊद गी आखेआ, "तू ही ओह् मनुक्ख ऐ।" उन्हां ने उसी क्हानी दस्सी। मन्नी लो, दो बंदे हुंदे, उन्हां चों इक अमीर ते दूआ गरीब हुंदा। दाऊद इक धनवान मनुक्ख हा, उरिय्याह इक गरीब मनुक्ख हा। दाऊद जे चांह्दा तां उसी कोई होर किन्ने औरतां लब्भी जंदियां। हयाह दी इक बेटी ही, ओह् उसी प्रेम करदा हा, उसी कीमती मनदा हा। दाऊद जो चांह्दा ओह् पाई सकदा हा, पर उसने जाई के ओह् लित्ता जेह्ड़ा उस निर्धन दे कोल हा। सो कुसै होर दी क्हानी सुनदा ऐ जिसने एह् कीता हुंदा। मिगी एह् हैरान करदा ऐ कि अस कुसै होर गी कोई ओही करन दे लेई कि'यां कठोरता कन्नै आखदे हन जेह्ड़ा अस आपे करा करदे हुंदे हन। एह् किस तरह मुमकिन ऐ? एह् खाली ब्हान्नेआं दे कारण मुमकिन हुंदा ऐ। अस खाली इ'यां करी सकदे हन। ईश्वर ने मिगी बहुता वक्त पैह्ले दस्सेआ कि अस दूए लोकां गी दिखदे हां अपनी दूरबीना दे बड़े दस्सने आह्ले लैंस कन्नै, दूरबीन कन्नै दिखदे हन, कन्नै अस उं'दा हर दोश दिक्खी सकदे हां। पर पर अपने गी अस गुलाबी रंग दे धुप्पे चश्मे कन्नै दिखदे आं। केह् तुं'दे गी कोल ऐसा चश्मा ऐ? में दस्से करदी आं कि उस विच्चों लब्भने आह्ली हर इक चीज गुलाबी ऐ। जिसलै अस अपने गी दिखदे आं, सब सुहाना लभदा ऐ। असां लेई हर बेल्लै कोई ब्हाना हुंदा ऐ, तुं'दे लेई कोई ब्हाना नेईं चलगा। दाऊद ने गलाया कि उस बंदे दा इक ब्हाना निं चलगा।" ते नतान ने उसी गलाया, "माफ करेओ, तुस ही ओह् अक्कड़े बंदे ओ।" हुन में इत्थै जरूरत तो थोह्ड़ा ज्यादा आखे करनी आं। में पैह्ले तो ही इन्नी गैह्राई च हां कि जे मिगी तुं'दे कन्नै गुस्सा होना होंग, ते तुस पैह्ले तो ही गुस्से होंग। इस करियै में आखे करनी आं कि में इत्थै कोई बी कसर निं छड्डनी चांह्दी। केह् मुमकिन ऐ कि अज्ज तुस इत्थै आए ते अपने घरै अंदर कुसै कन्नै गुस्से ओ, किश करन आस्तै, जां किश गलान दे लेई, जां कुसै तरह दा बर्ताव करन दे लेई, जि'यां पैह्ले इक म्हीने च कुसै वक्त तुस अपने आपै ने कीता हा? सारे ईमानदार लोकी बैठे हन, में पिच्छे-पिच्छे जाई के प्रचार करगी। जानदे ओ, सामने बैठे लोकां गी दूजेआं गी पवित्र होने दा दिखावा करना पौंदा ऐ। एह् सच्च ऐ। में अपने गी एहो जेह् करदे पाया ऐ। तुस मेरी इज्जत निं करा दे। में गल्ल करे करदी आं सच्चमुच्ची सख्ती ते ईमानदारी कन्नै। ओह् सच्च ऐ। में जानदी आं, केई बारी में अशिष्ट हुंदी आं ते तुं'दे गी पता लगदा ऐ कि तुं'दा कोई दोस्त तुं'दे सारे राज दस्से करदा ऐ। "मिगी विश्वास निं हुंदा ऐ, मिगी विश्वास निं हुंदा ऐ कि में तेरे उप्पर यकीन कीता ते तुसें मिगी धोखा दित्ता।" इ'यां तुसें पिछली बारी कदूं तुसें दा भेत दस्सेआ हा? पर में निरर्थक गल्लां नेईं करा दा हा। में खाल्ली एह् चांह्दा हा कि ओह् प्रार्थना करन। में एह् ऐ पाप गी इक दूए मुकाम पर लेई जाना। हुन उसी आत्मिक बनान दी कोशिश करा दे होंदे हन। अज्ज प्रचार सचमुच बधिया ऐ। तू ही ओह् मनुक्ख ऐ। सचमुच, तू ही ऐ, नतान ने गलाया। तू ही ओह् मनुक्ख ऐ। इक मिनट दे लेई भजनां आह्ले पासै चलिए। में इक-दो भजन पढ़ने हन। मेरा वक्त तकरीबन पूरा होई गेआ ऐ ते तुं'दे गी एह् दिक्खना चाहिदा ऐ कि भजन 32, भजन 32 केह् ऐ कि धन्य ऐ, प्रसन्न, भागशाली, नफरत दे काबिल हन ओह् मनुक्ख जिं'दे अधर्म दा यहोवा लेखा ना ले ते जिं'दी आत्मा च कपट न होए। जिसलै में चुप रेहा इकरार करन तो पैह्लां, तां मिगी दिन भर करलांदे-करलांदे दिन-रात च तेरी नराजगी दे हत्थ थल्ले दब्बेआ रेहा। ते मेरी तरावट धुप्प काल आंगर झुरट बनदी गेई। सैल्लां, रुको, तुस शांति कन्नै एह्दे बारे च सोचो। तां में अपना पाप तेरे उप्पर प्रगट कीता ते अपना अधर्म ना छपाया ते गलाया, "में यहोवा दे सामनै अपने अपराधां गी मन्नी लैंग।" लगातार मनदा रैंह्ग, जिल्ले तक सब दस्सी ना देआं। हुन ध्यान देओ, तां तू फटाफट माफ करी दित्ता ऐ। तू मिगी फटाफट माफ करी दित्ता ऐ। तू मेरे कोलों मिट्टी उप्पर नक्क नेईं रगड़वाई। मिगी गिड़गिड़ान नेईं दित्ता। मिगी बाह्र दरबार च नेईं रक्खेआ। तू मिगी फटाफट माफ करी दित्ता। मेरे पापां ते अधर्म गी माफ करी दित्ता। सोचो, शांति कन्नै एह्दे बारे च सोचो। इस माफी दी वजह कन्नै हर इक भक्त तुसां गी एहो जेह् बेल्ले प्रार्थना करे जिल्ले तू मिली सकदा ऐ। निश्चय जिल्ले कश्टां दी मती याद आए तां बी उस भक्त दे कोल नेईं पुज्जगी। तू मेरे छप्पने दी जगह ऐ। तू हाजरी च मेरी रक्षा करग। तू मिगी चारा पासे तो छुटकारा दिंगा। रुको ते शांति कन्नै एह्दे बारे च सोचो। चलो भजन 59 दिखदे आं। में सोचदी आं कि कुसै दा जेह्ड़े टीवी दे जरिए दिक्खा करदे हन जां इत्थै मजूद कुसै बंदे दा दिन कोई बेहतर होई सकदा ऐ जे ओह् किश बी छपाए बगैर अपने सारे पापां दा इकरार करगा ते दूएं उप्पर दोश लाना बंद करगा। कि तुस जानदे ओ, इस हफ्ते मेरा इक दिन सच्ची-मुच्ची घटिया हा। मेरा मतलब, शैतान मिगी सचमुच उस्सै चीजा च घसीटा दा हा जित्थै तो बचने गी में तुसें गी गलांदी पेई आं। एह् जेहा अक्सर हुंदा ऐ जिसलै में सारी दुनिया दे लोकां दे अग्गें प्रचार करदी आं। उसदे बाद मिगी केई इम्तिहान देने पौंदे हन। में निं जानदी कि हल्ले बी मेरी इन्नी मूर्ख कैं आं? में सोचदी आं, में कैह्ली मसूस इस तरह करै करदी आं कि में हल्ले बी इन्नी मंद कैं हां, इन्नी स्लो कैं हां? में इन्नी स्लो कैं हां? मतलब बुद्धू। में अज्ज दुनिया दे अग्गें हताशा पर प्रचार करने आह्ली आं। तुस जानदे ओ, जिसलै तुं'दा जिसलै तुं'दा दिन कट्टेआ जंदा पेआ होए, मेरा मतलब, तुस जानदे ओ कि में हल्ले हून कुछ मूर्खता आह्लियां गल्लां कीतियां न। किन्ने जानदे हन कि ओह् सच्ची-मुच्ची मूर्ख लगदे न जिसलै ओह् एहो जेहा करदे हन? कोई मेरी कीमत नेईं जानदा। मिगी लग्गेआ में एलिय्याह आंगर हा, जेह्ड़ा रेगिस्तान च बैठे दा हा। ईश्वर खाली में ही बचेआ हां जेह्ड़ा तुं'दे कन्नै प्रेम करदा हां, इत्थै कोई बी निं ऐ एहो जेहा जिसी मेरी परवाह ऐ। ईश्वर, एह् सच्च ऐ, एलिय्याह ने गलाया। एह् मेरे बर्दाश्त तो कई ज्यादा बाह्र ऐ। ईश्वर, एह् सारे जे इस तरह रोने आह्ले हन ते मेरा जीवन लेई लै। एह् एलिय्याह ही नबी हा। मिगी एह् गल्ल प्यारी ऐ कि ओह् रेगिस्तान आह्ली जगह च गेआ, जेह्ड़ी सब तो सुनसान जगह ही। आओ, सुक्की रेत पासै आह्ले चलदे आं। ते ओह् योना जाई के उसी फलदार बूह्टे थल्ले, बेल थल्ले बेही गेआ। में निं जानदा ओह् किस प्रकार दा फल था, ओह् कद्दू हा, ओह् उत्थै बैठेआ हा। ते उसदी परेशानी एह् ही कि ओह् ईश्वर कोला नट्ठे करदा हा। ते फिर ओह् कुत्थी गेआ, कन्नै इक सागर च इक मछली ने उसी निगली लित्ता। उस च बहुता वक्त लग्गेआ। पर आखिर च उसने पछतावा कीता। ओह् आहो, पाप तुं'दे गी किश घटिया जगहावां च लेई जंदा ऐ। में बाथरूम जाई के फर्शै पर बौंह्दी ही। सच्च गलानी आं, ओह् जांदे लेई बहुता दयनीय स्थान हा। जिसलै तुस दयनीय मसूस करा दे ओ, तदों तुं'दे गी दयनीय हालातां दी लोड़ होंदी ऐ। इस करियै में जानेआ ऐ कि जे अस अपने सिरै गी टायलेट उप्पर रखदे आं, तां ओह् सच्ची-मुच्ची प्रभावशाली होंदा ऐ। ठीक गलाया ना? ते इत्थै में रिश्तेदार बैठे दे हन। चंगा, में हुन इक घटिया दिनै दी वजह दे बारे च दस्सनी आं। किश एहो जेह् लोकी हन जिन्हां ने ओह् कम्म कीते जेह्ड़े नेईं करने चाहिदे हे। पर में मुक्त निं होई। मेरी गल्ल मेहरबानी ने सुनो। में मुक्त निं होई उन्हां भावनावां तो जिन्ना तक इकरार निं कीता कि उन्हां ने चाहे जो किश बी कीता हो, मेरा आचरण गलत हा। है ना? बोलो बी। ठीक ऐ। तां तुस तां तक मुक्त निं होङन जिल्ले तक तुस होर सारेआं दे दोश देन नेईं बंद करगे। एह् इकरार निं करगे कि तुं'दा व्यवहार गलत हा। में एह्दे लेई बहुती कोशश करा दी आं। भजन कूंजा में फिर खत्म करगी। हे ईश्वर, अपनी करुणा दे मताबक मेरे उप्पर अनुग्रह कर, अपनी दया दे मताबक मेरे अपराधां गी मिटाई दे, मिगी भली भांति धोई के मेरा अधर्म दूर कर ते मेरा पाप छड़ाई के मिगी शुद्ध बनाई दे, ते में अपने अपराधां गी जानदा हां, ते मेरा पाप लगातार मेरी नजर च रौंह्दा ऐ। तुस पाप कोलों बची निं सकदे जिल्ले तक इकरार ना करो। में खाली ना तेरे ही खलाफ अपराध कीता ऐ, और जेह्ड़ी तेरी नजर च भैड़ा ऐ, ओही कोई कीता ऐ, ताकि तुस बोलने च धर्मी ते इंसाफ करने च निष्कलंक होई सको। में अधर्म दे कन्नै उत्पन्न होया ते पापे कन्नै अपनी माता दे गर्भ च पेआ। ते में बी पापी हां। मिगी वचन 6 चंगा लगदा ऐ। दिक्ख, तू जिल्ले सच्चाई कोलों खुश हुंदा ऐ, ते तेरे मनै च ही ज्ञान सखांगा। तुं'दे गी याद होंगा, अज्ज जिल्ले असां बहुते पैह्ले शुरू कीता, तां असां इस गल्ल दे बारे च गल्ल कीती कि अंदरूनी जीवन किन्ना जरूरी ऐ। ओह्दे बाद ओह् गलांदे हन कि जूफा कन्नै मिगी शुद्ध करो, मिगी धोवो, ते में हिम तो ज्यादा सफेद बनगा। ओह्दे बाद वचन 8 आह्ले पासै दिक्खो, मिगी हर्ष ते आनंद दियां गल्लां सनाओ, जिस कन्नै जेह्ड़ी हड्डियां तू तोड़ी दित्तियां हन, ओह् गगन होई जान। अपना मुख मेरे पापां आह्ले पासै तो फेरी लो। ते मेरे सारे अधर्म दे कम्मां गी मिटाई देओ। मिगी एह् प्यारा ऐ। ईश्वर, मेरे अंदर शुद्ध मन उत्पन्न कर ते मेरे अंदर दी आत्मा नमें सिरे तो उत्पन्न कर। चंगा, दो होर वचन सुनो। मिगी अपने सामने तो कड्ढी ना दे ते अपने पवित्र आत्मा गी मेरे अंदर तो वक्ख ना कर। मिगी वचन 12 प्यारा ऐ। अपने कीते होए उद्धार दा हर्ष मिगी फिर तो देओ। असां गी हर वेले हताशा ते निराशा च जीवन नेईं बिताना ऐ। ओह् असां गी महिमा, गौरव ते इज्जत दुआने आह्ला ऐ। चलो, अस हुन सारे खलोई जंदे हन। शाबाश, हुन सारे खलोई जाओ। तुसां चाहे जिन्नी बी गलती कीती होए, जे तुस सच्ची-मुच्ची शर्मिंदा ओ ते ईश्वर कोला माफी मंगगे ते ओह् करगे। ईश्वर न खाली असां दे पाप माफ करदे हन, बल्कि ओह् असां दे पाप उन्ना दूर करदे हन जिन्ना के पूर्व ते पश्चिम हन, ते आइंदा उन्ना गी याद निं करदे। एह् चकत करने आह्ली खुशखबरी ऐ। जेह्ड़ा मुमकिन ऐ, सिक्खो ते बंधन च रौह्न कन्नै मना करो। हुन अस तुं'दे गी इस आफर दे बारे च दसगे। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।